सुबाबा दरबार अजय राजा चलाया सुबाबा दरबार। और कहाँ से लिए रुपया झोलिया खाली है हमार, कहाँ से लिए रुपया झोली खाली है हमार। आगे धनी कैसे जाइए बाबा दरबार, ए हो धनी कैसे जाइए भोला जी के दुआर, कैसे जाइए भोला जी के दुआर। माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। अरे सुनिए धनिया हमर बचनिया हो गेल एकर उपाय गे। गड़ुआ के सड़िया एगो कवरिया ले लो बजरिया जाए के। सुनिए धनिया हमर बचनिया हो गेल एकर उपाय गे। गड़ुआ के सड़िया एगो कवरिया ले लो बजरिया जाए के। चल जेबे भोला दुआरिया लेबे उनकर आशीर्वाद, एक लोटा जलवा चढ़ा के करबे उनकर पूजा पाठ। ए हो धनी चल सो बाबा दरबार, ए हो रनिया चल सो भोला जी के दुआर। कैसे जाइए भोला जी के म्यूजिक बाय नीतीश राज। बाबा दुआरिया चला राजा कुछ उपाया लगाई के, हो जे तो जीवन सफल ये पिया बाबा दुआरिया जाए के। बाबा दुआरिया चला राजा कुछ उपाया लगाई के, हो जे तो जीवन सफल ये पिया बाबा दुआरिया जाए के। हो जे तो पूरा है साल में जे हो दिल में इच्छा तोहार, हो जे तो पूरा है साल में जो हो दिल में इच्छा तोहार। ए हो पिया चलाया सुबाबा दरबार, ए हो पिया चलाया सुबाबा